असांजो कोठा उते सिंधी चौक हो पाण हुनखे ख़ामोश कॉलोनी करे छॾियऊं पुठियां तव्हां जेको रिज़वा जेको इमाम बारगाह जो पोयां साइड ते हिते हा रिज़वा सोसाइटी चवनि था इहो दोदन जो ॻोठु हो गुरू मंदर इहो निश्ता रोड थी वियो आहे रामबाग आरामबाग थी वियो एलिफेस्टन स्ट्रीट जेका अंग्रेज नाला ज़बरदस्ता स्ट्रीट करे छॾियऊं नवां नाला पिया पवनि नवां आबादियूं पियूं अचनि हीअ गुलिस्तान जोर थी विया फलाणा थी विया हाणे इहे सभु गबोलो गुलशन इहो इक़बाल जो सॼो गबोलो हिन पासे कराची यूनिवर्सिटी खां अॻियां वाड़ा हूंदा रखूं हूंदियूं हुयूं इहे बाक़ाइदा इलाइक़ा हूंदा मींहुं पवंदो पोइ रखूं थींदियूं पोइ माण्हुनि जा माल ईंदा जुखियनि जा पालारियुनि जा बुरफ़त बिकक ॿिया कई मुख़्तलिफ़ जेके बंदी जा छुटा इन्हनि जा ॻोठ हिते माल हूंदा हिते माल चारींदा वाड़ा हूंदा उतां खीरनि गाॾियूं ईंदियूं जहांगीर रोड जेको आहे असल में इहो कामेश्वरी छो जो कामेला माल अॼु बि जेको तव्हां ॾिसो मीरठ कबाब वारो आहे इन साम्हूं ॾिसंदव हिते कामेलो बनियल आहे कामेले खे कामेश्वरी इन त माल कुसंदो हिते गोश्त माण्हू वठंदा हुआ पहिरियां इस्लामिया कॉलेज सभु असांजे माण्हुनि जा रहंदा हुआ हिते हाणे न गगर खां वठी हिन ताईं वरी हितां खां गाबेपट खां वेंदे तव्हां हब ताईं इहो सॼो कराची आहे वरी वेंदव हेॾां इब्राहिम मैदरी खां वरी वेंदा हेॾे पंहिंजो मुएदान ताईं कंड ताईं परियां बॉर्डर बलोचिस्तान जो आहे परियां धुरे जी आहे माना असांजा इलाइक़ा असांजूं जॻहियूं लोकल माण्हू खां पंहिंजा नाला विझी छॾियऊं पंहिंजी मर्ज़ीअ ते हलाइनि था